हेलो दोस्तों, राधे राधे। स्वागत है आपके अपने यूट्यूब चैनल में। आशा करती हूँ आप सब ठीक होगे और मैं आ गई हूँ कुसुम देवी एक और नए ब्लॉग के साथ। तो आज शुरुआत थोड़ी सी अपने सुबेरे सुबेरे के गांव के नज़ारा के सेती करी है और ये बस शुरुआत करने के बाद में मैं आ गई हूँ सुबेरे का गोबर गेरण की खातिर। तो ये बस बाहर का मैं गोबर गेरण का काम कर रही थी और सुबेरे सुबेरे का नज़ारा बहुत ही अच्छा लागे है गामां में। मतलब एक पंछी चिचाण की आवाज़ और शांति सी का माहौल रहवे है ना, और सुबेरे सुबेरे सब अपने अपने काम में व्यस्त रहे हैं तो बहुत ही अच्छा लुक आवे है। और थोड़ा सा के नाम है अच्छा अच्छा फील हो है, ठंडी ठंडी हवा लागे जा है, काम करण ने भी मन करे जा है। तो बस ये ब्लॉग की शुरुआत जन आज सुबेरे के टाइम से ही कर दी है और थोड़ी सी बच्चा की हेल्प के सेती मैं थोड़ा घणा काम है कि थोड़ा सा अलग तरीके तै ब्लॉग की शुरुआत करा हाँ, अलग तरीके तै मतलब बनावा हाँ ना, तो आपने भी थोड़ा थोड़ा पसंद आंदा होगा और आपके देखण की रुचि बढ़ती जाओगी। तो ये बस मैं बाहर का काम करने के बाद में मैं आ गई हूँ भीतर चा चढ़ाण की खातिर। तो बालक थोड़ा सा एक्स्ट्रा काम कर रहे हैं क्योंकि जिस तरिया की कई बै चाबी रख के न भूल जाए है ना, तो ये इधर उधर ढूंढनी पड़े है। जिस तरह बाइक की चाबी हो या भाई वो है, तो ये कुछ पेच से ल्या रखे थे, हुक की तरिया है वे, उस पर मतलब हल्की चीज़ टांगण की हो है, चाबी टांग दी या कोई भाई छल्ला वगैरह टांग दिया, तो ये देखण की जगह ढूंढ रहे थे कि कहाँ पे इसने लगाऊं। लगाण की खातिर ऑनलाइन मंगवाया, मंगवा तो कई राखे हैं, लेकिन ये फिलहाल एक ही लगाना है, बाद में रसोई में लिपाई लुपाई हो जाओगी जिद उसका कोई देखांगे। और कुछ दिवाली ने सोच रहे हैं कि भाई लिपाई करवा कर न और इसमें जिसा भी जो अपना घर है, गरीब माहौल में रवा हाँ, तो इसकी थोड़ी सी पुताई पुतुई करने के बाद में दिवाली के टाइम पे थोड़ा सा लुक बदलांगे इसका। तो सोच तो राख्या है, देखो भगवान के करेगा और के नहीं आगे। तो क्योंकि दिवाली भी नज़दीक आ रही है और तैयारी करनी, इब्बे तो सोचांगे जिदे आगे जाके कुछ ना कुछ होगा, लेकिन सोच तो लेवा हाँ, बने है जिद की आस है। तो ये बस ये लगा दिया है इनने इस कमरे में, क्योंकि मेज माजा पे धर के न कई भाई इसी आवल तावल का काम हो जाए भाई, कोई भी इसी जल्दबाजी का काम और चाबी रख के भूल जाए है ना, तो याद होने तो भी नहीं याद आया करे। हाँ, कोई सी प्रॉब्लम हो जाए जी, तो ये बस उरे टांगण की खातिर इनने यो हुक सा लगा दिया था। उरे ब्लॉक बढ़िया नहीं बन रहा था, बस मन थोड़ी सी क्लिप बना के न और बाद में चली गई थी मैं बाहर ने, नहीं बनाई मैंने क्लिप। तो ये आ गए थे नलके और वे चले गए थे ड्यूटी पे और बच्चे चले गए स्कूल में। तो ये बस नलके आ रहे थे, तो पानी तो गया था भर, तो ये आंगन धोण का काम की खातिर मैं थोड़ा सा आंगन ने नलकी वगैरह है ना, ये सामट के ने रख रही थी। और इसमें थोड़ी सी बारिश की वजह से काई सी लाग गई है इस आंगन में, तो मोटर का तो जन कोई काम था नहीं, ऊपर का टंकी भर गई थी और ये सारे ड्राम ड्रूम भर गए थे। भैंस नुहा के न बाहर न बांधी आई थी, तो या छोटी बारी लेकर न इसने काई न उतारण की कोशिश कर रही हूँ, क्योंकि काई सी जम जाए है ना, तो एक है ना थोड़ा सा पानी खिंडते साथ और चिकना चिकना सा हो जाए, चिकना सा होने के बाद में थोड़ा सा पड़न का भय रह जावा है। तो ये बस बड़ी मुश्किल ते हल्की हल्की सी छुटी है, इतनी बिल्कुल साफ तो होई नहीं है। और ये आंगन धोने के बाद में एक कामल रख्या था, तो मैं कहा एक एक करके ने इन कामला ने भी धोण का काम करूँगी। तो पानी सही चाल रहा था, तो ये बस तासला धो के न मैं और कामल धोण की तैयारी करण लगी थी। बीच बीच में एक आधी क्लिप की मैंने आवाज़ बंद नहीं करा के ओरिजिनल जो भी यूज़ है वो दिखाऊंगी, क्योंकि आवाज़ में थोड़ा सा फर्क भेदभाव करना चाहिए, क्योंकि कईयां की ब्लॉग देखा हन तो उसमें है ना जो ओरिजिनल आवाज़ हो है ना, वा बहुत अच्छी लागे है। तो ये बीच में मन्ने आवाज़ नहीं रिकॉर्ड कर राखी है और बंद भी नहीं कर राखी है। तो जिसी जो मतलब कामल धोण का काम कर रही हूँ, कपड़े धोण का काम कर रही हूँ। ये है कामल, ये मशीन में धोवे कोनी, क्योंकि पाणी इसमें ज़्यादा लागे है और मशीन घूमण में थोड़ी सी दिक्कत हो जाए है। तो ये पहले तो मन्ने भे लिया था फोका पाणी तै, और फिर सर्फ डाल के न पायां तै थोड़ी सी बार मन्ने इसने सारा जो भी मैल था वो निकल गया था। और ये कुछ है नहीं, जिस तरियां ग्लूकोज चढ़े थी ना जिद, इसमें थोड़ी सी ग्लूकोज की नलकी छूट गई थी, तो इसमें ग्लूकोज की सी बास हो रही थी। तो यो कई दिन तै मैं सोच रही थी, लेकिन बारिश की वजह तै मैं इसने नहीं धो रही थी। तो आज धोने का मन बना लिया और नलके भी आ रहे हैं, तो मखा और काम मैं बाद में करूँगी, पहले इसने ही कामल ने धोण का काम करूँ हूँ। और एक कामल और रख्या है, वो आगे फिर घाम निकलेगा ना जिद उसने धोऊँगी। इसे तरियां दोपहरियां में कदे नलके आओगे, सुबेरे टाइम लगेगा जिद भी मैं उसने भे के न और हाथ तै धोणा पड़ेगा मशीन में ना, तो ये सूखण के हैं, क्योंकि बोझ बहुत ज़्यादा हो जाए इनमें भीजने के बाद में। दूसरे की हेल्प बिना तो ये निचड़े भी नहीं है, लेकिन मन्ने जुगाड़ करके न 1-1.5 घंटे खातर यो बाल्टी पर रख दिया था निचोड़न की खातिर। इसका पाणी सारा नीचे निचड़ गया था ना, तो फिर मन्ने बिलंगनी पर सुखा दिया था, क्योंकि एकली के बल में नहीं आवे है। यो लागे तो दिक्कत में हल्का सा है जन धुल जागा, लेकिन भीजने के बाद में यो बहुत ज़्यादा परेशान करण लाग जाए है। तो इस मारे एक बार मन्ने मशीन में डाल दिया था, लेकिन मशीन में घूमण में थोड़ी सी परेशानी होण लाग गई थी, तो मखा मशीन में दिक्कत आ जाएगी इतनी भारी चीज़ गेरने तै, क्योंकि वो भी थोड़े कपड़्यां का बोझ तै अच्छे तरिया से कपड़े धुल जाए हैं। तो ये आगे तो आगे आओगी ओरिजिनल आवाज़, क्योंकि एक क्लिप में मन्ने आवाज़ नहीं भर राखी है। तो ये बस आशा करूँगा, और आज आवाज़ मैं थोड़ी सी बखत तै रिकॉर्ड कर रही हूँ, क्योंकि बच्चे इब आए नहीं है, तो टाइम था थोड़ा सा, मखा क्लिप जोड़ के ना मैं खुद से ही ब्लॉग ने एडिटिंग वगैरह सीख रही हूँ, तो कोई भी गलती हो जाए तो उसने इग्नोर कर दियो, क्योंकि धीरे धीरे काम सीखूँगी, जिद्दे काम आणा मतलब हल्का होगा। तो इस मारी फिर मैं मखा आज मैं एडिटिंग वगैरह करके देखूँगी और डाल देगा वो आने के बाद में, 2:30 बजे या 2:45 बजे आओगा ना वो, तो आने के बाद में ही वो ब्लॉग ने डालेगा अपना तरीका तै। और ये जैसे तैसे करके ने धोण का काम तो कर लिया है, इब इसकी बारी आओगी निचोड़न की। तो ये भी देखो मैं किस तरिया इसने अपना पाणी ने निचोड़न की खातिर बाल्टी के ऊपर रख दूँगी, वो आप सब ने आगे दिखेगा। और ये सारी क्लिप मैंने सुबेरे की बना रखी है, ये ज़्यादा तो कुछ नहीं बनी थी, बस दो या तीन क्लिप बनाई थी। सारा काम की क्लिप तो बहुत ज़्यादा बड़ा हो जाए है और फिर कुछ काम ने भी लेट हो रही थी, तो इस वजह से फिर मैंने और क्लिप तो बनाई नहीं थी। बस एक बाद में किसी का ऑर्डर आ गया था चाह का, तो बस वो चाह बनाने की क्लिप और बनाई थी। तो बस जल्दी से इसने यो काम करके न और निचोड़ना धर दूँगी और बाद में फिर आगे बारी बुरी का काम करूँगी। और आज साडे 9, 9:45 बज गए हैं, दूधिया अभी तक नहीं आया है। तो दूध की भी, के नाम है, रुखाली करनी पड़े है। रसोई में कुआड़ है नहीं, रसोई तो आपने बेरा है, बरामदा कै मांय निकल रही है। तो ये बस सब किमे खुला है और बार बार में काम करती आनी ये भी भय हो जाए कि कदे बिल्ली ना पड़ जाए, दूध की बाल्टी ना खुली जाए। इतने दूधिया नहीं आवे, इतने या भी परेशानी रहे है। तो यो कर दिया हमने जुगाड़, इसने 1-1.5 घंटे तक इसे तरिया रखते रखूँगी ना, तो यो बिल्कुल हल्का हो जाएगा, सूखे बरगा हो जाएगा। तो ये बाहर तै आदमियां का बुलावा आ गया था कि चाय बना दो दो तीन कोप, जिस तरिया कल भी सड़क बनानी थी और आज भी। तो ये बस मैं उनकी चाय बनाने का काम करने के बाद में फिर लागूंगी अपनी कमर ने कस के ना घर का काम करने की खातिर। और आज तो 10 बज गए हैं, मेरा बाहर का है ना, जिस तरिया की भैंस ने तो भीतर बांध दी थी और रड़का बारी का काम नहीं हुआ था। तो बस इस ब्लॉग का तो करूँगी मैं यहीं पे एंड। कल फिर मिलेंगे एक और नए ब्लॉग के सेती। धन्यवाद जी।